त संगवारी हो, मैं अभी दूध छोड़ के आए हंव। एदे हमर पुलाव भात बने संगवारी हो, मस्त बनाए हे। मटर हे, आलू हे, अउ इसमें मेन बात कड़ी पत्ता के फोरन डाले हे। एदे पुष्पांजलि हे। अउ टाइम हो गिस हे 8 बज के 15 मिनट होने वाला हे दोस्त संगवारी हो। एदे टाइम हे। तो मैं अभी खाना खाए बर बैठे हंव संगवारी हो, अभी दूध छोड़ के आए हंव। अब थोड़ा से गर्मी लगिस हे तो फ्रिज में पानी भर रहेन, एदे फ्रिज के पानी भी। एदे मोर बेटी मन भी खात हे। ये शारदा, शारदा बर मिर्चा जीत गे हे तो मुँह ला फुलो हे। हाँ, एकर बर ठीक हे। ये चाक हमेशा धरे हे, खाली एती एती खराब करत हे। तो दादू बर मिर्चा ह जीत गे हे संगवारी हो, एकर पाके एला अच्छा नहीं लागत हे कहाथे। मिर्चा नहीं लगे संगवारी, ऊपर से लाथे, हल्का से ला, छोटे लइका हे ना।